हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ह देखत हो मनोहर पटेल यूट्यूब चैनल। और आप जम्मो झक ला पता है कि हम अपन चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार और जितना भी लोक कलाकार हो गए, गीत संगीतकार हो गए, सब ला आप मन के बीच में ला के रूबरू कराते रहिथन। तो संगवारी हो, हमर चैनल में विशेष पहुना हवय रामकुमार साहू जी हवय, जेन मन ह गायक भी हवय और साथ ही साथ गीत रचनाकार भी हवय। तो एखर मन से बातचीत करबो, गोठ बात करबो कि कहाँ के रहने वाले और कइसे मन ह संगीत लाइन से जुड़िस, कैसे टाइप के मन ह गीत संगीत के रचना करथे और साथ ही साथ इमन ह आकाशवाणी में भी प्रस्तुति दे चुके हैं। एखर मन के बहुत सारा जो गीत संगीत हवय आकाशवाणी में भी चलथे। तो गोठ बात करबो, जानबो। तो रामकुमार साहू जी, आप मन के हमर चैनल में स्वागत हवय, अभिनंदन हवय। धन्यवाद भैया। तो साहू जी, आप मन ह हमर दर्शक मन ला बताए रहिथे कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के गांव कहाँ पड़थे? मैं ह तो इसे गांव मोर खाती गांव है, जिला बेमेतरा के अंतर्गत आथे अपन, और मेन रोड में अपन बेमेतरा से खमरिया रोड है, मेन रोड में मोर गांव पड़थे खाती। अच्छा। तो साहू जी, आप मन के शिक्षा पढ़ाई के बात करिन तो आप मन ह बता रहिथे पढ़ाई लिखाई कहाँ तक करे अउ कैसे टाइप के आप मन ह ये संगीत लाइन से जुड़े, कहाँ से आप मन ह रुझान होइस और आप मन गीत के रचना करे बर कैसे सोचे, कहाँ से आप मन ला ये तरह से प्रेरित होए? पढ़ाई तो इसे ज़्यादा नहीं होए, 8वीं पास करे हँव। और पढ़ाई छोड़े के बाद मोला संगीते लाइन में एकदम मोला ज़्यादा इंटरेस्ट हो गए कि मैं गीत गाते हँव, सब सुनँव रेडियो उडियो ला। रेडियो के बहुत पुराना प्रेमी हँव मैं ह। अच्छा। अपन खाती के नाम से फरमाइशी चिट्ठी पत्री के माध्यम से आकाशवाणी भेजन भी फरमाइशी गीत सुने बर। अच्छा। तो ओकरे से थोड़ा से लगन बढ़त गिस मोला। धीरे धीरे करके अब गांव में अउ संगवारी मन ला जोड़ के अपन एक कार्यक्रम भी जोड़ेन जगमग जोत के नाम से। अच्छा। तो कार्यक्रम 14 साल तक चलाए मैं लोक कला मंच, अउ बाहर में भी अच्छा अच्छा जगह कार्यक्रम देन, नागपुर है, शहडोल है, कसडोल है, ऐसे एमपी में सब कार्यक्रम देहन। अउ चलिस 14 साल ले कार्यक्रम भी चलाएन। अच्छा। यही सब होइस। अच्छा, तो साहू जी, आप मन ह बताए हो कि शुरुआती दौर में आप मन ह रेडियो सुनत रहे हो, आकाशवाणी के जितना भी प्रसारण होत रही, तो आप मन ह बताए रहिथे कि वो टाइम में कौन कौन जो हमर गायक रहिस हे छत्तीसगढ़ के, ओखर मन के गीत संगीत ह चलत रहिस हे, वो आप मन ह सुनत रहे हो आकाशवाणी के माध्यम से? हाँ, तो समय अपन सुर सिंगार कार्यक्रम में आवे केदार यादव, लक्ष्मण मस्तुरिया जी के हे, अउ अपन नज़दीकी गायक रहिसे परसराम यादव जी रहिसे बेमेतरा से, पंचराम मिर्झा हे, बैताल राम साहू हे, तो इकर मन के गीत ला सुना मैं हा, तो बड़ा अच्छा लगे, वो पसंद फरमाइशी भी भेजा। अच्छा। तो रेडियो के माध्यम से अपन नाम आवे तो बड़ा खुशी लगे। अच्छा। और वो खुशी ह एक जाहिर होथे कि कलाकार कैसे बनना है। तो महूँ इसने गा लेतेंव, महूँ आकाशवाणी तक पहुँच जातेंव, एक सोच रहिसे। हाँ। लेकिन सपना साकार होइसे। और आज लगभग 18-20 साल की उम्र से गावत रहे हँव, आज तो अब उम्र तो 60 के लगभग होवत हे। अच्छा। अभी भी मोला संगीत से बहुत लगाव है। अच्छा। और रचना वचना कोई मांगथे तो अभी भी रचना दे देथँव। अच्छा। दो चार रचना, जैसे कि अपन जस गीत है, पारंपरिक रचना में ददरिया है, कर्मा है, सुआ गीत है, राखी गीत है, फाग गीत है, ये सब रचना करते रहिथँव, कोई मांगथे तो दे देथँव। अच्छा। हाँ। तो जैसे कि आप मन ह रचना करथव, तो फिर रचना कैसे आप मन ह विशेष रचना ला चुने ही, और रचना करथव तो आप मन ह कैसे टाइप के रचना करथव, कतिक दिन लग जथे? और काहे कि जो कोई भी कलाकार होथे तो रचना करथे तो जो देखथे वही लिखथे, जो ओखर माहौल रहिथे वही। तो आप मन ह बताए रहिथे कतिक दिन लग जथे आप मन ला, वो कैसे टाइप के माहौल में आप मन अपन गीत के रचना करथव? वो ह एक अंदाज है, जैसे कोई भी चीज़ ला देखत हन, कहीं घूमे ल गे हन, मान लो पहाड़ी क्षेत्र में, तो वहाँ के एक जंगल झाड़ी सीन देखा में आथे, नदिया तरिया है ओला, तो ओकर से कि ये ऐसन टाइप के प्रदर्शनी जगह है, ऐसे टाइप के अंदाज, वो जगह के हिसाब से गीत रचना हो जाथे। और रचना बर तो मोला टाइम नहीं लगे, बिल्कुल खेल कूद कस लगथे मोला। अच्छा। मैं तो 5 मिनट में तीन अंतरा गीत लिख देथँव। और अभी तक के 600-650 लगभग मोर गीत रचना है। ओमा के आकाशवाणी में 50-60 गीत बज गए, आठ-नौ रिकॉर्डिंग होए है। अच्छा। और हर 6 महीना में वहाँ आकाशवाणी में छः गीत देना रहिथे। तो अच्छा। गीत लिखना मतलब एक खुशी से अपन दिमाग से ऑटोमेटिक आ जाथे शब्द ह। तो आप मन ह आकाशवाणी म कतेक दिन से आप मन ह प्रस्तुति देत हव, आप मन ह बताए रहितेव? हाँ, वो आकाशवाणी में तो 4-5 साल हो गए लगभग, ओमे छः-छः गीत करके 50 गीत हो गए हे अभी रिकॉर्डिंग। अभी होली के पहली अउ होली गीत दे रहेन। अच्छा। ओमे अपन संगीत देथंव, एक दू ठो गीत भी गाथंव। वैसे मोर सहयोगी गायक जेन तोरन चंद्राकर जी गोपालपुर से, तो ओकर साथ अभी कार्यक्रम चलावत हन। ऐसे चलथे, गांव से गायिका लड़की हे। अब गांव में तो बहुत लइका मन ला एक माध्यम बताए रास्ता गीत संगीत के, अउ हमर यहाँ के हो तो कलाकार के कोई कमी नहीं है। अच्छा। हाँ, ऐसे टाइप के हमर गांव है, एक लगाव। अउ शुरू से मैं हा एक कलाकारी में जुड़े ना, ओला बांटे सब ला। अच्छा। हाँ, अब ये है बांटे के चीजें, कला ल जतका बांटो, वो हा रोजे नया हो जाथे। हाँ। हाँ, तो कमी नहीं करव, गीत उत रचना कोई मांगथे तो खुशी से दे देथव मैं। अच्छा। हाँ। तो आप मन के जो आकाशवाणी, कौन सा आकाशवाणी केंद्र से आप मन के प्रस्तुति होथे, जो दर्शक मन ह सुन सकत हे, बता रहिते? हाँ, रायपुर से, आकाशवाणी रायपुर हे, वहाँ से होथे। अच्छा। हाँ, प्रसारण गीत है। तो आप मन के एकाक गीत ला, जहाँ से आप मन के प्रसारण हो चुके हे, हमर दर्शक मन ला भी आप मन ह सुनाए रहिते। अच्छा, ओमे तो ऐसे मोर गीत हे एक पानी के बारे में। अच्छा। रझ रझा रझ रझा के पानी गिरे रे, रझ रझा रझ रझा के पानी गिरे रे, रझ रझा रझ रझा के पानी गिरे रे, रझ रझा रझ रझा के पानी गिरे रे। डबरा हा झुमर, कोइली हा कुहुक मारे, मेचका हा झिंगुर, टेटका मेचका हा झुमर नाचे, खुशी के तिहार आगे रे। झमझमा झमझमा झम पानी गिरे रे, रझ रझा रझ रझा के पानी गिरे रे। ऐसे रचना मन हे, तो ओला अपन तोरन चंद्राकर गाथे, अउ महूँ गा हे, एकल गीत गा हे मैं ह। कोइली कस गुरतुर लागे तोर बोली, कोइली कस गुरतुर लागे तोर बोली, आबे अमरैया म आ जाबे वो, आबे अमरैया म आ जाबे ना। अउ गीत हे एक ठो, छम छम रेंगना, छम छम रेंगना पाँवे के पैरी तोर, मन मोहय गोरी मोर, मन मोहय गोरी मोर, मन मोहय गोरी मोर, मन मोहय गोरी मोर। त ये ह एवीएम स्टूडियो में होए हे, ये ह यूट्यूब के माध्यम से अपन सुने ल मिल जाथे गीत मन ह। अच्छा। ऐसे टाइप के, अउ खास करके अपन मैं ह रचना अउ संगीतकार के ही नाम से देथंव, अउ गायक अउ हे, ओमन ला देथंव गीत ल, ओमन गाथे। लेकिन एकाध ठो ले न तहूँ गा, ऐसे कहिथे त आकाशवाणी में एक गा देथंव। अच्छा। हाँ। और अभी तक आप मन जब प्रस्तुति दे हा तो बता रहिते कहाँ आप मन ला मान सम्मान, कहाँ तक आप मन ला कुछ मिलिस? हाँ, ऐसे प्रशस्ति पत्र हे, मान सम्मान मिलिस, अउ अच्छा अच्छा जगह में कार्यक्रम देन, तो एक मान सम्मान वही हे कहे जाए। अब कार्यक्रम पैसा में लगना रहिथे, अच्छा। अउ पैसा में लगे, तो ओकर साथ साथ खैर पैसा तो अपन जगह, मेहनत कलाकार के, हाँ। लेकिन हमला वही मान सम्मान कि अच्छा प्रस्तुति देव, कार्यक्रम अच्छा लगिस, आपके गीत संगीत अच्छा, ऐसे ये दर्शक मन कह देथे, वही बहुत बड़े मान सम्मान हो जाथे हमारे लिए। अच्छा। हाँ। तो साहू जी, आप मन ह बता रहिते कि आप मन ह काफ़ी ही समय से आप मन ह संगीत लाइन से जुड़े हुए हव। आप मन के जतिक भी रचना रहिथे, पारंपरिक रहिथे, लोकगीत रहिथे, और अभी के पीढ़ी के जितना भी हमन ला सुने बर मिलथे, तो कोई रैप सॉन्ग बनाथे, और अभी के पीढ़ी के दो अर्थी भी गाना रहिथे, तो आप मन ह बता रहिते कि आप मन ला कइसे लगथे पहिली के गाना मन ह, जब आप मन ह आकाशवाणी से सुनत रहे हो, अभी के जनरेशन में सुनथव, तो आप मन ला कइसे टाइप के लगथे अभी मन के गाना में? हाँ, ओमे थोड़ा से परिवर्तन हो गया, थोड़ा सा का बहुत कुछ परिवर्तन हो गए। आजकल सब वही नोक झोंक गीत, चटक मटक, अश्लीलता भी आ जाथे। तो मैं लिखथंव सबो किसम के, सब विधा में गीत लिखथंव मैं। अपन पहाड़ी कर्मा हे, आंचलिक कर्मा हे, ऐसे टाइप के कर्मा, ददरिया सब लिखथंव गीत ला। अउ कोई मांगथे तो मोला अच्छा से गीत दे गा, आजकल रिकॉर्डिंग करवाना है मोला, यूट्यूब में डालना है। हाँ, तो ठीक है भाई, मैं रचना दे देथंव, अब आप ला कैसे गाना है सीखे, तो दो अर्थी टाइप के गीत घलो रही जथे। तो आज के ज़माना में ओखरे ज़्यादा मांग है, आजकल के लइका मन थोड़ा से ज़्यादा पसंद करथे। अच्छा। वो गीत ला दे देथंव मैं। अउ जैसे भी अपन सहेज के गाना ऐसे ही को मतलब कहि देथंव, भाई अश्लील शब्द तो मोर में नहीं है, लेकिन वो भंजाहू तब ओमे दो अर्थी निकलथे। अउ नहीं तो हमला पूछही कोई ये गीत गलत है के, तो भाई जमाना के हिसाब से कोई नहीं, तोर सोच गलत है कहिथन हम तो। अच्छा। हाँ। अच्छा, तो साहू जी, आप मन हा बहुत सारा गीत के रचना करे हव, तो जैसे कि कोई नवा कलाकार है, तो आप मन से गीत मांगथे अपन गाए के लिए, तो आप मन हा ओखर मन से कुछ अपन पारिश्रमिक लेथव, कुछ पैसा लेथव के बता रहिथे, कैसे टाइप के आप मन हा? नहीं, वैसे ये चीज ला मैं हा एक, एमे का है, एक माँ सरस्वती के देन है। अच्छा। त मोला दे हे, त महूँ निशुल्क दे देथंव। अच्छा। हाँ, अपन खुशी से कहिथे, मैं पान भी नहीं खाऊँ। अच्छा। हाँ, बिल्कुल निशुल्क सेवा हो जाथे, मैं पैसा कौड़ी एमे नहीं लाऊँ। एक प्रचार में कहिथंव, भाई मोर थोड़ा से फोटो दे दूँ, रचनाकार के नाम दे दूँ। अच्छा। यही है। हाँ। तो अभी तक जैसे आप मन हा अपन गीत दे हव, अपन रचना दे हव, तो बता रहिथे कोन कोन ला दे हव, कोई गाना हिट होइस होही, चलिस होही, पॉपुलर होइस होही, तो कोई गीत के नाम बता रहिथे आप मन हा? हाँ, और वैसे अब नज़दीक में अब दिनेश पटेल जी अपन भुसंडी वाले। अच्छा। जनपद सदस्य पूर्व। अच्छा। तो आथे, वहू अब संगति करिस हमर साथ में, तो चाचा मोर साथ देथे, वो कार्यक्रम भी ओकर साथ में जुड़ के चलेन, अभी भी जुड़े हन। तो एक दू रचना वहू ल देथन, संगीत ला हमी मन बनात रहेन। यूट्यूब के माध्यम से भी हम रिकॉर्डिंग करवाए हैं रायपुर से। अच्छा। और अभी अपन पीताम्बर नाथ है, योगी जी है, गोपालपुर से, वहू रचना दे हंव। गाड़ाघाट से है राम अवतार साहू, जेन अभी हमरे माध्यम से आकाशवाणी गायक वहू बने हैं। और गांव के एक दू लइका है, ओमन ला देशभक्ति टाइप के गीत मांगथे, दे देथंव। हाँ। खेती किसानी के पारंपरिक रचना कहिथे, वही टाइप के सब गीत दे देथंव मैं। अच्छा। हाँ। अच्छा साहू जी, आप मन ह भी बहुत टाइम से संगीत लाइन से जुड़े हो, तो अभी के समय में आप मन ह काखर मन के गीत संगीत ला सुनथव, आप मन ह बता रहिथव? अच्छा, पारंपरिक गीत ही मोला अच्छा लगथे आज के ज़माना में। अउ रचना करथंव तो उखरे लगभग मिलती जुलती अपन रचना मोला पसंद आथे। अच्छा। जैसे अपन लक्ष्मण मस्तुरिया जी हे, हाँ। केदार यादव जी हे, पंचराम मिर्झा रहिस हे, अपन बेमेतरा से परसराम यदु रहिस हे, ए टाइप के रचना मैं ह पसंद आथे मोला। अच्छा, और साहू जी, आप मन के घर परिवार के बात करें तो बता रहिथव, आप मन के घर परिवार में कौन कौन हवय, आप मन के बता रहिथव? हाँ, अब घर परिवार तो सब संपन्न है, पारिवारिक, अपन बेटा है, बहू है, एक लड़का है, बहू है, नाती नतनीन सब अब संपूर्ण कहे जाए अपन परिवार है। अच्छा। ऐसे टाइप के छः सात परिवार हन घर में। हाँ। तो साहू जी, आप मन ह बता रहिथव कि हमर छत्तीसगढ़ म जितना भी कलाकार हवय, संगीत हवय, ओमा कइसे टाइप के अउ नवा नवा समावेश होना चाही, का टाइप के आप मन ला लगथे कुछ कमी के, ऐसे टाइप के होना चाही, कुछ बता रहिथव आप मन ह? अब कमी ला तो अब का कहूँ भाई, जतका ये चीज ला सजाओ तो कमी रहिथे संगीत चीज में। हाँ। तो वो कमी ला एक सोच रहिथे मोर कि मैं अइसन टाइप के रचना करहूँ, अइसन टाइप के गीत देहूँ, तो ऐसे टाइप की कोशिश रहिथे, तो नया चीज के मैं एक खोज करथंव। अच्छा। हाँ। तो साहू जी, आप मन से हमन ह विदा लेथन, ओखर से पहले हमन ह चाहत हन कि हमर चैनल बर भी आप मन एक आध गीत सुना रहितेव। नया टाइप की गीत रचना? जी। तो है, अभी पारंपरिक है, रचना है, तो पारंपरिक टाइप के सुनाओ, चटक मटक गीत ह तो मोला पसंद नहीं आवे। जी, आप मन ह, आप मन के जो पारंपरिक गीत है, वही ले सुना रहितेव। हाँ, ओमे है, जैसे एकल है, बिरह गीत है। हाँ। कोई विदेश गे हे, हाँ। अउ वो ओखर सैया जी ही कहे जाए, हाँ। वो बाहर गे खाए कमाए बर। लड़की घर में है, वो नौकरी करे बाहर जाथे, तो ओला थोड़ा सा बिरह रूप में ढालथे। हाँ। जा रे सुवना कहि देबे संदेश हो। एक बिरह है, लड़की है, बिरह के रूप में कहिथे। जा रे सुवना कहि देबे संदेश हो, मोर सैया गए हे परदेश हो, मोर सैया गे हे परदेश हो, जा रे सुवना कहि देबे संदेश हो, जा रे सुवना कहि देबे संदेश। ऐसे टाइप की बिरह है, ते गायिका एकल गीत लिखे में ला। तो अभी एला आकाशवाणी बर देहूँ कि के नया रचना करे हंव, एक बिरह गीत है। अच्छा, तो आप मन ह आकाशवाणी म अपन प्रस्तुति दे बर जाथा, तो कइसे टाइप के आप मन के पूरा टीम जाथे कि आप मन कितना सारा, आप मन के टीम के बारे में भी बता रहिथव, आप मन के जतेक भी पार्टी के हवय? हाँ, मैं तो छः सदस्य रहिथन। हाँ। एक गायक गायिका रहिथे, हाँ। तबला हे, अउ हारमोनियम, बांसुरी, ऐसे छः सदस्य के रहिथे वहाँ जरूरत। अच्छा। अउ बैठ के पूछथे, कइसन टाइप के रचना तैयार करिस हे, पारंपरिक हे सर, त नाचा गीत मांगथे, नाचा गीत के देथन, खड़ी साज पुराना गाँव के थे, हाँ। तो खड़ी साज ब्रह्मानंदी कहे जाए। अब आजकल तो सब भुला गे कलाकार मन ह, हाँ। ब्रह्मानंदी कहिबो तो वो नहीं समझे, हाँ। लेकिन ब्रह्मानंदी खड़ी साज पहिली के सियान मन जेन खड़े खड़े रात भर गावे बजावे। अच्छा। तो वो रचना मांगथे, तो नाचा गीत तत्काल अपन रचना करके अपन तैयारी करथन, ओला प्रस्तुति दे देथन। ददरिया कहिथे तो अपन श्रम के, खेती किसानी के बारे में जुड़े रहिथे, हाँ। तो ओमे आनंद आ जाथे। धरती सिंगार हे, अउ जस गीत हे, हाँ। फाग गीत हे, ऐसे टाइप के सब रचना दे देथन वहाँ। अच्छा। तो साहू जी, आप मन ह जब आकाशवाणी म प्रस्तुति देथव, तो वहाँ से आप मन ला कोई प्रकार के सहयोग राशि दे जाथे कि का रहिथे, बता रहिथव? हाँ, तो का हे, भारत सरकार के आकाशवाणी है, तो वहाँ से हमन ला मिलथे, चेक मिलथे 7-8 हजार रुपये के। अच्छा। तो एक गाड़ी खर्चा कहे जाए, अब कलाकार मन नहीं दे सकन, ओमन संतुष्टि थे कि हम आकाशवाणी के गायक हन। अच्छा। हाँ, मिलथे वहाँ से, राशि मिल जाथे 7-8 हजार रुपया। अच्छा। हाँ। तो साहू जी, आप मन के जतेक भी दर्शक हवय, आप मन ला देखत हवय, आप मन के गीत संगीत ला सुनथे, ओखर मन से आप मन ह कुछ कहना चाहव? अब कहना का चाहूँ, इससे मोला खुशी होथे कि जैसे कि अपन नज़दीक में कार्यक्रम के माध्यम से एक बहुत बड़े पहचान है मोर कि नाम से सब जानथे। तो चलो साहू भाई के एक गोठ बात ला सुन लेनी से के हुई, तो वो बड़ा खुशी की बात है। अच्छा। अब ऐसे में समय में मुलाकात होथे, अब एमे अपन आपके एकर माध्यम से देखी, चैनल के माध्यम से, तो दर्शक मन हो सकत हे नंबर रखे तेन बात करी कि साहू जी आपके कार्यक्रम सुनेन, गोठ बात सुनेन, तो मैं मोला ज़्यादा खुशी जाहिर होही। यही बहुत बड़े खुशी की बात है। जी, अउ आपो मन ला धन्यवाद कि आप मन ह हमर चैनल में आए, एखर लिए भी। तो संगवारी हो, आप मन ला पता है कि हम ऐसे ही हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला आपसे रूबरू कराते रहिथन। तो आप मन ह हमर ये वीडियो ला लाइक कर ले रहिहो, चैनल म नवा होहू त चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहो, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो देखे बर मिलत रही। तो चलो फिर कोनो नवा कलाकार के साथ गोठ बात करते हुए मिलबो, तब तक के लिए आप जम्मो झक ला जय जोहार हवय।